मोर बर तैं देवी गोरी, मोर बर भगवान वो, तैं मोरे हावस ना पहिचान। हे गोरी, तैं मोरे हावस ना पहिचान। धोखा कहूँ देना रिहिस ता, जिनगी म आए काबर, जिनगी म आए ता फेर, जिनगी ले जाए काबर। तोर बिना मैं हो गेंव बर्बाद, बिन तोरे कैसे करूं मैं प्यार। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, आप मन जानत हो कि हमर मोर मितान चैनल के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। अउ आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने गायक भैया हिरेश सिन्हा जी हे, जिखर मन के गीत यदि हमन बात करन, गाड़ा गाड़ा जोहार, धोखा कहूँ देना रिहिस हे, मैं का करंव, कैसे जीहूँ तोर बिना ओ पगले, अनेक इखर मन के सुपर डुपर हिट गीत हमन ला सुने बर मिलथे। यदि बात करन इखर मन के, जब गीत ला हमन सुनथन, सैड सॉन्ग ला, ऐसे लगथे कि आँखी ले आंसू छलक जही, ऐसे टाइप के जो गीत इखर मन के हमन ला सुने बर मिलथे। अउ हर कोई के जुबान में बस इखर मन के गीत चलत रहिथे संगवारी हो। तो हमन आज विशेष रूप से चर्चा करबो बड़े भैया जी से अउ जानबो कि इखर मन के जो बचपन से लेकर अभी तक जो कला के क्षेत्र में सफ़र कैसे टाइप के होइस हे, कैसे मन ह आगे बढ़िस हे, कैसे संघर्ष करके जो है ये क्षेत्र में कदम रखे हे। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ, आप मन तो जानते ही हो, ये जो छत्तीसगढ़ी गीत तो ये मन के जो सुपर डुपर हिट ही, ओकर अलावा जो है इखर मन के जो है रामायण जो मानस मंडली के माध्यम से लगातार गांव-गांव में जाथे अउ ओखर माध्यम से राम कथा के जो है सुंदर जो है कथा वाचन करथे अउ गांव में जो है एक अच्छा से जो है सुंदर से जो एक माहौल बनथे, ये मन ह अपन मानस मंडली के माध्यम से प्रस्तुत करत रहिथे गांव-गांव में जाके। तो संगवारी हो, देर ना करते हुए हमन सीधा चर्चा करबो हिरेश सिन्हा जी से। तो आप मन बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। बड़े भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय श्री राम। आप सब जनता जनार्दन ला सादर प्रणाम है। भैया, आप मन ये बताओ, आप मन के गीत संगीत ला हमन सुनत हन और जो छत्तीसगढ़ के जनता है, काफ़ी आप मन के जो गीत ला सुनथे, पसंद करथे। अभी तक यदि हमन बात करन, आप मन के बचपन से लेकर अभी तक के सफ़र संगीत के क्षेत्र में कैसे टाइप के रहिस, ओला आप मन बताओ, कैसे संघर्ष करके आप मन ये मुकाम में पहुँचे हो, आप मन के चाहने वाला ला बताओ। वैसे तो प्रत्येक व्यक्ति के अपन अपन जीवन में अलग संघर्ष होथे। एक गीत है ना कि दुनिया में इतना गम है, मेरा गम कितना कम है, और लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। मैं भी बचपन से शुरुआत करे हूँ तो तकलीफ के सिवा कुछ नहीं मिलिस। गांव में भी तिरस्कार, स्कूल में जब पढ़ूँ वहाँ तिरस्कार, आज भी तिरस्कार मिलथे, ऐसे नहीं है। तो ये सब चीज़ ला सहते हुए व्यक्ति जो बढ़थे तो नाम होथे। बचपन से संघर्ष करेन अपन, और गीत लिखों पहले, गाना गाए के लिए तो बाद में चालू करेंव। मैं सोचे नहीं रहेंव गाऊँ बोल के, पहले बांसुरी बजाऊँ, वो मैं नहीं सीख पाया, ढोलक बजाऊँ, वो भी नहीं सीख पाया। तो गांव में रामायण होइस, एक दिन लाइन गुल होइस, तो वहाँ गाएंव, सब सकला गे, कौन गावत हे कहिके। तो वो दिन जानेंव कि शायद भगवान की कृपा से ये गाना के क्षेत्र में आगे आया जा सकथे। और एक बात कहूँ भैया, सफलता बलिदान मांगथे, जहर मरे बर कम और जिए बर ज़्यादा पिए ल पड़थे। ये जिंदगी है। एक बार भगवान राम जी के चरण के फूल ह भगवान राम के गला के फूल ल कहे, हार ल कहे, दोनों के फूल हन, और मैं भगवान के चरण में हूँ और ते भगवान के गला में हवस। तो वो फूल कहे, कलेजा में सुई के दर्द सहन करे के बाद सुख मिले है। तो जो भी तकलीफ पा के आगे बढ़थे, उनके मुकाम मिलथे। एक पथरा भगवान मंदिर के अंदर के पत्थर ल कहे कि तहू पथरा, महू पथरा, लेकिन तोला पूजे जाथे, हार चढ़ाए जाथे, गुलाल लगाए जाथे, तिलक लगाए जाथे, मोला रौंदे जाथे। तो अंदर के पत्थर कहे कि भैया, एक कारीगर इस मोला हथौड़ी में मारे गिस, ठोके गिस, और मोला ये मूर्त रूप दे गिस। तब जाके ठोकर खाए के बाद ही व्यक्ति ला पूजे जाथे, के एक भाव ये है। वस्तुतः ये घटना घटे या ना घटे, लेकिन ये भाव से हमला सीख मिलथे कि जेन भी संघर्ष करही, ओकर कहीं न कहीं नाम होही। और जतका हो सके, मैं अपन तरफ से प्रयास करेंव। आज आप मोर साथ हो। भैया, यदि हमन बात करन, गाड़ा गाड़ा जोहार आप मन के जो गीत आए रहिस हे, काफ़ी जो है छत्तीसगढ़ भर के, छत्तीसगढ़ के जनता पूरा जोहार करे हे आपके गीत ला। और ये गीत के यदि हमन बात करन तो ये आप मन के पहली जो है सुपर डुपर हिट गीत रहिस मोर ख्याल से। जी, जी। कैसे टाइप के ये गीत के तैयारी रहिस हे, ये गीत अतना सुपर हिट जब होइस हे, तो आप मन का उम्मीद रहिस हे कि अतेक सुपर डुपर हिट हो जाही? हाँ, वो सोचे नहीं रहे हूँ। एकर पहले मैं ऑर्केस्ट्रा के गीत गात रहे हूँ। गाड़ा गाड़ा जोहार के पहले दो तोर सुरता आथे वो एक गोरी गीत गा चुके रहे हूँ। लेकिन वो एक घटना घटिस, वो घटना के बाद से वो ऑर्केस्ट्रा कार्यक्रम छोड़ के मानस में आयो। ऑर्केस्ट्रा कार्यक्रम गे रहे हूँ तो गुड़िया मन ला जो नृत्य करे ते मन ला आधा आधा कपड़ा पहना के नचवाओ किस गाँव के मन। तो एक कलाकार के प्रति घटिया मानसिकता लोगन के देखो तो फिर मोला अच्छा नहीं लगिस। तो वो लाइन छोड़ के मानस में आए। और गाड़ा गाड़ा जोहार अब प्रयास रहिस हे, अब सोचे नहीं रहे ना अतका हो जाही, अतका सम्मान मिलही बोल के। तो ईश्वर कृपा और जनता जनार्दन के आशीर्वाद मिल जाथे, वो धन्य के भागी होथे। हम अपन आप ला धन्य के भागी समझथन भैया। और यहाँ तक पहुँचे में, मोर ये कहना है कि कई झन कथे कि वाह, पहाड़ में चढ़ गए, पहाड़ में चढ़ गए। मोर ये कहना है कम से कम ओकर पाँव ला देखा जाए कि कतना छाला है, कतना कांटा गड़े है। एक बात एक संत कथे ना गा कि जीवन में साधना और अपमान के विष ला जेन पिए बर जान डरिस, मान सम्मान ला अमृत बना डरिस, वही आगे चल के ओकर नाम होथे। मैंने क्या पाया ये तुम देखते हो, और हमने क्या खोया ये केवल हम जानते हैं। तो प्रत्येक व्यक्ति के जीवन में ये घटना होथे। तो भैया, आप मन ह हमर दर्शक मन ला, आप मन गाड़ा गाड़ा जोहार से शुरुआत करते हो, कहा तो एक आध ठो गीत आप मन के, जो आप मन के पहली जो सुपरहिट गीत रहिस हे गाड़ा गाड़ा जोहार, हमर दर्शक मन से अगर आप मन बिल्कुल दो लाइन गुनगुनाना चाहते हो। मंच सजाए हे तोर अगोरा मा, कब आबे रघुराई मोर। नर नारी सबो सरन पड़े हे, अजी नाव हवय सुखदाई तोर। ये गीत भैया जी। ये गीत में जो आप मन मानस में गाए रहो आप मन ह, कहाँ के रिकॉर्डिंग रहिस हे और ये कब के बात रहिस हे? गरियाबंद जिला के नहर गांव अंचल के गांव है। तो जो 2008 में प्रस्तुतिकरण होइस, वहीं से शुरुआत होइस, पहला मंच भैया जी। मानस में कब से जुड़े हो आप मन? 7 के बाद 2008 से ही जुड़े हैं अपन मानस के क्षेत्र में भैया जी, मानस के क्षेत्र में। एखर अलावा आप मन अउ लोक कला मंच, लोक संस्था भी? हाँ, छत्तीसगढ़ के शान जैसा कर्रा के टीम रहिस हे, वहाँ जात रहे हूँ मैं। और बुलाथे ना, भैया आओ भैया, थोड़ा सहयोग कर दो, तो वहाँ जात रहे हूँ। फिर वो घटना घटिस, ओकर बाद से रुचि समाप्त हो गया ऑर्केस्ट्रा लाइन से। अभी सिर्फ आप मन ह मानस में या? हाँ, रामचरित मानस। ये सेती बीच की जो यात्रा है, वो वृक्ष तक होथे, नदी की यात्रा है, वो सागर तक होथे। इसीलिए प्रत्येक व्यक्ति की ईश्वर तक जाए के ओकर यात्रा है। तो व्यक्ति ला ईश्वर से जुड़ना चाहिए, संबलता मिलथे भैया जी। जो आप मानस में जाथव तो उदाहरण, मतलब जनमानस के बीच में उदाहरण स्वरूप जैसे हम राम कथा आप मन ह सुनाथव तो अनेक उदाहरण दे के आप समझाए ल पड़थे। कैसे टाइप के ये जो शब्द के आप मन ला जो है, शब्द शैली के जो है मिलथे आप मन ला? ये न देखो कहाँ टूटा पड़ा हूँ मैं, ये देखो किस बुलंदी से गिरा हूँ। जीवन में कुछ पल ऐसे बीतथे जो व्यक्ति के अंदर में वो घाव कर देथे। अब वो सब चीज़ ला सीखते हुए ही आगे बढ़थे भैया जी, कि ना हूँ चाँद ना सूरज हूँ, ना हूँ कोई तारा, अंधेरे से लड़ रहा हूँ होकर बेसहारा। बारिश की तेज बूंद मुझको न बुझा पाई, जब जब हवा चली लौ और मुस्कुराई। लोगों ने फूंक मारी, मेरी जिंदगी न हारी, स्नेह के भरोसे जलती रही ये सारी। एक आग है जिगर में, उससे ही जल रहा हूँ, और मेरा हौसला तो देखो तूफान से लड़ रहा हूँ। उस दम को भी नमन है जिसने जूझना सिखाया, तूफान तो आए राहों पे तो पर भी बुझ न पाया। लड़खड़ाया था मैं तो भी गिरा नहीं, न सैल सा जड़ित हूँ न मैं हीरा नहीं। राहों पे जब चला तो पथ पे कांटे बिछे थे, अगला कदम कहाँ रखूँ जब मेरे पग उठे थे। मैं सोचने लगा अब करूँ भी तो क्या, ये सोच कर मैंने अपना फैसला किया कि फूल भी अंगार बन जाते हैं दर्दों की पुकार से, और शोला भी पिघल सकता है स्नेह और प्यार से। ये जीवन के दौर है और आवाज़ ऊंचा करके बोलबो तो कम व्यक्ति सुनही, लेकिन अब बात अच्छा होही तो सब कोई सुनही। मानस से जुड़े हो आप मन हा, आप मन के ज़्यादातर, अब ओखर अलावा बात करन हमन मानस के अलावा, आप मन जो गीत गाथव छत्तीसगढ़ी गीत, जी, जी, जी। सैड सॉन्ग ज़्यादा गाथव, बेवफा गीत ज़्यादा गाथव। जी। कहीं ना कहीं जब आप मानस में जुड़े हो, ओखर अलावा आप मन बेवफा गीत गाथव, तो एखर कारण का है? वो है भैया जी, और हकीकत कहा जाए तो ज़िंदगी में दर्द के अलावा कुछ मिलेच भी नहीं है ना, बात ये है। और अलग बात कि जनता जनार्दन ला सैड वर्जन गाना ही पसंद आथे। वैसे गाए बर सबो टाइप के गीत गाए हूँ, टपोरी मिक्स भी गाए हूँ और अलग-अलग फोक भी गाए हूँ, लेकिन जो जनता जनार्दन मोला दर्द वाला गीत में जो प्रेम देथे, तो वो हिसाब से वही चलथे भैया जी, मांग के हिसाब से। जी, जी। जैसे आप मन ह पहली बोले हो कि दर्द के अलावा ज़्यादा हमला मिले नहीं, जैसे कि आपके जीवन में दर्द के बयां करे हो आप मन दर्द ला। बेवफा गीत में कहीं ना कहीं सुनत होही आपके गीत मन ला जनता ह। जी, जी। तो ओखरो मन में एक ख्याल आत होही कि हिरेश सिन्हा ये बेवफा गीत गाथे, तो का एखर जीवन में भी कुछ ऐसे घटना घटित होए होही, तेखर सेती ऐसे गात होही, का कहू एखर बारे में आप मन? ऐसी घटना तो कछु घटे नहीं है ये मामला में, ये बेवफा सॉन्ग के मामला में। और बस भाई जनता जनार्दन के प्रेम मिलथे। और मोर गुरुदेव जी मोहम्मद इदरीस साहब जी, जेकर आवाज़ ला सुन के ये क्षेत्र में आए हूँ, गायकी के क्षेत्र में, मतलब सुने रहे हूँ कि संगीत हा जीवन है बोल के, अनुभव पहली बार करे हूँ। तबीयत खराब रहिस, मनिहारी ठेला वाला दादा के गीत चलावा जात रहिस मोहम्मद इदरीस साहब जी के, वो गीत ला सुने वो प्राण आ गए। संगीत जीवन देथे कहिके अनुभव पहली बार करे हूँ। कहीं ना कहीं हम इंसान मन ह दुख में रहिबो तो दर्दीला गीत सुनबो, सुख में रहिबो तो खुशी वाला गीत सुनबो। संगीत कहीं ना कहीं जीवन में महत्वपूर्ण योगदान रखथे हर कोई के जीवन में। जी, जी। संगीत के बिना ऐसे लगथे कि जीवन अधूरा है। जी। तो भैया, आप मन के मोला एक गीत याद आथे, सैड सॉन्ग, धोखा कहूँ देना रहिस त जिंदगी में आए काबर। ओखर अलावा भी आप मन के यदि हमन बात करन, मैं का करे हूँ जैसे हे, अनेक आप मन के बेवफा गीत हे, तो मोला याद आथे धोखा कहूँ देना रहिस हे, काफ़ी चलथे। हर कोई जैसे कोई भी प्यार में जैसे धोखा खाए हे, तो सबले पहले आपके गीत ला लगाही। जी, जी। कैसे टाइप के गाना के रचना होए रहिस हे? एक जोशी भैया हे, वो एकर गीतकार हे और 3 साल पहले गीत हे। और सोचे भी नहीं रहेन गीत अतका चल पही बोल के, तो जनता जनार्दन के प्रेम हे, ओकर आशीर्वाद जेला मिल गए, बड़ा किस्मत वाला हे। तो दो लाइन हमर दर्शक मन ला सुनाना चाहो भैया? जी, जी। मोर बर तै देवी गोरी, मोर बर भगवान वो, तै मोरे हवस ना पहिचान हे गोरी, तै मोरे हवस ना पहिचान। धोखा कहूँ देना रिहिस ता, जिनगी म आए काबर, जिनगी म आए ता फेर जिनगी ले जाए काबर। तोर बिना मैं हो गेंव बर्बाद, बिन तोरे कैसे करूं मैं प्यार। क्या बात है भैया, वाकई में आज ताज़ा कर देव भैया। अब आज परम सौभाग्यशाली मानथन हमन अपन आप ला कि आज आपके साथ स्वयं बैठे हन। भैया, ये बताओ, आप मन के जीवन में और आप मन अपन व्यक्तिगत राय रखो कि प्रेम जो है हमर मन के, जैसे हम आदमी के जीवन में कितना महत्वपूर्ण योगदान रखथे, आपके का विचार है, एखर बारे में बताओ। प्यार वो नहीं जो तुझे मेरा कर दे, बल्कि प्यार तो वो है जो तुझे किसी और का होने न दे। प्यार होना चाहिए। और मोर गीत मन में आप देखो कि मोर गीत मन में कहीं न कहीं भगवान से जोड़े के प्रयास करता हूँ गीत में भी। हालांकि भक्ति लाइन से जुड़े हुए हूँ, लेकिन यार, ये गीत भी चलथे। ये मैं चाहता हूँ कि प्रेम जो है माँ राधा और भगवान कृष्ण की तरह प्रेम होना चाहिए। जो प्रेम तो है, मिलबे नहीं करिन ओमन कब्बो, लेकिन प्रेम करिन। सच्चा प्रेम वही है जो आप ओकर से मिलो या मत मिलो, लेकिन प्रेम हमेशा बना रहे। ये सच्चा प्रेम है। विरह ही तो प्रेम के पहचान है। मतलब व्यक्ति ओला देखे बर, ओकर आवाज़ सुने बर तरसे, बस यही सच्चा प्रेम है। मानस में आप मन के भक्ति गीत भी हमन ला देखे ल मिलथे, भक्तिमय अपन जो माहौल बनात हो, जब कार्यक्रम में जात हो आप मन ह मानस के, कइसे टाइप के लगथे आप ला जब मानस में राम कथा के आप मन ह जात हो गाँव में कहीं भी कार्यक्रम दे बर, मन में आप मन ला, अपन ला कइसे लगथे अनुभव? सबसे पहली बात तो ये है भैया जी कि आज जो भी हन, मानस के देन है, मतलब हाँ, मानस के कारण ही हमर नाम है, ना कि हमर कारण मानस के। हमन यहाँ तक पहुँचे हन, ओमे रामचरित मानस के, हमर गुरुदेव जी मन के बहुत बड़े योगदान है। बहुत अच्छा लगथे और संबलता मिलथे ईश्वर से जुड़े के बाद, कहीं न कहीं संबलता मिलथे भैया जी। और प्रत्येक व्यक्ति ला जुड़ना चाहिए, भक्ति से जुड़ना चाहिए। तो दर्शक मन ला एक आठन भक्ति गीत आप मन। जी। लगे सुहावन राम दुवरिया, पवन चले पुरवाही जी, निक लागे सब झूमत गावे, जय हो जय रघुराई जी, जय हो जय रघुराई जी। कोनो फुलवा थारी ले आवे, कोनो धूप अगर जलावे, लगे राम दरबार हे भाई, जिनगी सुघर बना लो ना, गांव अयोध्या कस लागत हे। वाकई में भैया, आप मन के ये गीत काफ़ी चले हे। जी, जी। जब आप मन कार्यक्रम दे बर जाथो तो पब्लिक ला बोर भी नहीं होवन धको, आप मन हंसी ठिठोली खूब करथो। आप मन ला के जो कार्यक्रम ला हमन देखे हन, जी, जी। तो हंसी ठिठोली भी करना बीच बीच में कैसे टाइप के लगथे आप मन ला? वैसे तो मानस में एक पंक्ति है कि बुध विश्राम सकल जन रंजनी, राम कथा कलि कलुष भंजनी। राम कथा विश्राम पाने वालों को विश्राम देती है और जो इसमें रंजन चाहते हैं उनको रंजन भी मिलता है। आप देखो, कॉमेडी में भी कहीं ना कहीं भाव छुपे रहते भैया जी। वो देखने वाला के ऊपर नज़रिया है। देखने वाला मन ह शीतल चांद में घलो दाग देखथे, देखने वाला मन तालाब में कीचड़ देखथे, जबकि वहाँ कमल ला देखना चाहिए। और मैं तो ये कहता हूँ कि जोन तलाशथे, ओला कमी नजर आथे, और जोन तराशथे, ओला हुनर नजर आथे, ओला अमूल्य उपहार नजर आथे। तो देखे के शैली भैया जी, और भगवान से जुड़े के बाद ऐसे है कि व्यक्ति ला संगति के बहुत बड़ा प्रभाव महोदय जी। जीवन व्यक्ति ला अच्छा संगति करना चाहिए, संगति के बहुत बड़ा योगदान है। नेक लोगन मन से संगति करे से भलाई ही भलाई है। जैसे इत्र बेचने वाला आथे, वहू महकथे, लेकिन ओकर आसपास रथे, खरीदथे तहू महकथे, अउ नहीं खरीदे तहू महकथे। संगति के प्रभाव वैसे है, जैसे अच्छा व्यक्ति से जुड़े के एक फायदा है, अच्छा व्यक्ति ना गन्ना के रस के समान होथे, ओला कतको निचोड़ दे, कतको कुछू कर दे, ओला तोड़ दे, वो दिही तो केवल मीठा रस ही दिही, ओकर अलावा कुछ नहीं दे। तो अच्छा संगति हम सब ला जिए बर सिखाथे। हवा जब फूल से होके गुजरथे ना, तो पूरे वातावरण ला सुगंधित कर देथे। ये अच्छा संगति के प्रभाव भी है जी। तो कॉमेडी में भी बहुत रस निकलथे, वो लेने वाला ऊपर निर्भर करथे भैया जी। आप मन के मोला एक गीत याद आथे भैया, मैं का करंव, मैं का करंव। जी, जी। ये गीत भैया दयानंद जोशी जी के लिखे गीत है और सब साथ मिल बैठ के बनाए हन ऐसे। तो प्रेम के गीत है और वही बताया ना, जनता के आशीर्वाद अतका, कर्जा अतका है कि ये जन्म में तो का हजार जन्म में भी आप सबके कर्जा छूटे नहीं जा सके। बहुत ऋणी हूँ मैं आपके। मोर जतका गीत आथे सब में आप आशीर्वाद देथो, मया दुलार देथो, बहुत ऋणी हूँ आपके। तो दो लाइन भैया हमर दर्शक मन। जी, जी। मोर दिल ला कुछु भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मोर दिल ला कुछु भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मैं का करों, मैं का करों, तोर बिन चैन नहीं आवे, साजन मैं का करों। मैं तोर शायर त मोर शायरी, मैं तोर धड़कन त जिंदगी, मैं तोर दीवाना त दीवानगी, मैं तोर आशिक गोरी त आशिकी। मैं का करों, मैं का करों, तोर बिन नींद नहीं आवे, साजन मैं का करूं। क्या बात है, अद्भुत भैया। जी। भैया, संगीत, कला संगीत के अलावा हमर हिरेश भैया ला अउ का करना पसंद है, यदि बात करन तो? भगवान जी की कथा सुनना मोला बहुत पसंद है। और पुस्तक पढ़ना अच्छा पसंद है भैया जी, धर्म ग्रंथ पढ़ना पसंद है। पढ़ाई के जिक्र करे हो तो आप मन के शिक्षा कहाँ तक होय हे, यदि बात करें? परिस्थिति ऐसे रिहिस कि ज़्यादा पढ़ नहीं पाएन, गरीबी से शुरुआत करेन अपन, आठवीं बस पढ़ेन भैया जी। अउ आप मन के स्कूली शिक्षा कहाँ होय हे? ये सिरसीदा गाँव में, सिरसीदा गाँव। यही मोर गाँव में। जी, जी। परिवार में आप मन के कौन कौन है और शादी हो गए है तो आप मन के कई झन बाल बच्चे हैं? माता है, माँ बाबूजी है और मोर छोटे भाई है सागर सिन्हा। हाँ, हाँ, मोर बड़े गुड़िया के नाम है काव्यांजलि सिन्हा, मंझली गुड़िया के नाम है क्षमानिधि सिन्हा और गुड्डू है अभी, जेला राम राजेश कहिथन। भैया, ये बताओ, आप मन हा अभी जैसे आप मन जितना भी गीत आप मन के सुनथन, कुछ कुछ गीत में आप मन क्रोमा वीडियो में नजर आथव, लेकिन एक भी गीत में ऐसे नहीं है कि आप मन अभिनय करत नहीं नजर आहो। एखर कारण? काबर कि आजकल देखथन हमन ह तो कोई भी सिंगर ह एक आध ठन जैसे गीत भी निकालथे, ओखर बाद खुद के अपन अभिनय में भी आ जाथे, अभिनय क्षेत्र में। तो आप मन नजर नहीं आओ, एखर कारण? कारण ये है भैया कि वो आयच नहीं ना नाचे वाचे बर। अउ पहली बात तो संकोची हूँ मैं, मोला थोड़ा सा अच्छा नहीं लगे। और मुश्किल से वो तो बहुत सुंदरानी वीडियो वर्ल्ड में लखी दादा बहुत निवेदन करिस तब जाके वो वाला वीडियो में जो भी ऐसे वैसे करे हूँ, नहीं तो अच्छा नहीं लगे वो सब चीज़ है। जी, जी। हाँ। मोला आप मन के एक गीत याद आथे, "कैसे जीहूँ तोर बिना वो पगली, मैं कैसे रह पाहूँ।" जी। तो आप मन के जीवन में यदि हमन बात करन, स्कूली शिक्षा बतात हो, आठवीं तक पढ़े हो करके आप मन हा, तो आठवीं तक पढ़े हो तो आप मन के स्कूली जीवन में कोई ऐसे घटना घटित होए रहिस हे, कोई खुला ओखर जिक्र करना चाहो आप मन हा? नहीं, ऐसे कोनो घटना नहीं घटे है। मैं आंसुओं का गीत हूँ, मुझे कौन गाएगा, मैं आंसुओं का गीत हूँ, मुझे कौन गाएगा, और जो गुनगुनाए तार वो भी टूट जाएगा। ये जीवन के भाव है। हाँ, कुछ नहीं भैया जी। तो गीत के जो आप मन दो लाइन भैया पेश करना चाहो। खाए रहे किरिया तै गोरी, मोर संग जिनगी पहाहूँ वो। खाए रहे किरिया तै गोरी, मोर संग जिनगी पहाहूँ वो। नइ छोड़ंव तोर संग ला बही मोर, नइ मैं तोला भुलाहूँ वो। फेर काबर मोर संग ला छोड़े, किरिया भुला के तैं हा वो। कइसे रहत होबे मोर पगली, मोला रुला के तैं हा वो, मोला रुला के तैं हा वो। ये गीत भैया जी। क्या बात है भैया, बहुत बढ़िया। धोखा कहूँ देना रहिस हे, वो गीत ला मैं यदि बात करूँ व्यक्तिगत रूप से काफ़ी सुनथों मैं हा। हालांकि ऐसे कोई घटना कुछ नहीं होए, फिर भी जेन धोखा भी नहीं खाए तेन एमन ला गीत ला भी सुनथे चाव से। यदि हमन बात करन संगीत के, यदि बात करन जो संगीत के जब शुरुआत होथे तो ऐसे लगथे अंतरात्मा में एकदम दिल तक छू जाथे। संगीत के तैयारी कैसे टाइप के करे रहे हो आप मन एखर? वैसे छत्तीसगढ़ में बड़े-बड़े रत्न हे। गायक में अनुराग शर्मा दादाजी, शेख अमीन दादाजी, बहुत मीठा गाने वाला। सीखथे नहीं भैया, धीरे-धीरे करते-करते ही तो पायदान चढ़थे आदमी। संगीतकार में अमित प्रधान दादाजी, जेन मोर शुरू से बहुत सहयोग करिन, और ओकरे साथ मिलके ये संगीत भी दे हे, कैसे जीहूँ तोर बिना मैं पगली, मोला तोर संग मया हे, ये गीत। तो ओकर बाद अभी परवेज खान जी के संगीत हे, और मोहम्मद अली जी दादा गुरुदेव जी से मिले हूँ तो एक बात पूछे हूँ कि दादा, विधिवत शास्त्रीय संगीत नहीं कर पाए हूँ, परिस्थिति जो भी रहे, वैसे भी बस्तर इलाका अभी धीरे-धीरे सब बढ़त हे, तो ऐसे का किया जाए, रास्ता बताओ, गाना चाहे बर। बोले, बेटा, बस दिल से गाना, दिल की आवाज़ सबके हृदय तक पहुँचथे। तो वही है, वेदना से भरे गीत व्यक्ति के हृदय तक पहुँचथे भैया जी। और बाकी जतिक नाचे वाला गीत आथे, दो चार दिन चलथे, एक दौर रथे ओकर। लेकिन जो पुराना सिंगर मन जतका गा के चल दिन, जतका पुराना गीत गाए, कमाल कमाल गीत गा के चल दिन, आज भी वो जीवंत हे वो गीत। तो ये सब धोखा देना वाला गीत, ये जीवंत रही आने वाला समय में, हमेशा चलही। नाचे वाला गीत के जिक्र करें, नाचे वाला गीत अपन बहुत कम मोर ख्याल से गाए हो आप मन ह, या फिर खुद के हृदय भी तो नहीं होय भैया वो गाना गाए बर। कई झन तो भाई मन बोलथे भी कि केवल सेडी वर्जन गाते हो। और पहला बात, एक तो मैं मानस लाइन वाला हरों, जतका ऑर्केस्ट्रा के छत्तीसगढ़ी गीत गाथों, ये जनता जनार्दन के प्रेम के कारण ही गाथों, अन्यथा वो लोग आए से मोला कोई मतलब भी नहीं है। ऑर्केस्ट्रा करते हैं तो वो गाते हैं तो मोला कुछ बनतिस भी ऐसे गाथों, मतलब जैसे ऑर्केस्ट्रा छत्तीसगढ़ी गीत गाने वाला मन छत्तीसगढ़ी प्रोग्राम करथे, और मैं छत्तीसगढ़ी कार्यक्रम नहीं करूँ ना, मैं तो मानस लाइन के हरों, मैं तो भजन लाइन से हूँ, लेकिन जनता जनार्दन के प्रेम मिलथे तो गा देथों भैया, ऐसे है। और ऐसे नहीं, गाए भी हूँ, डीजे डांस में डांस दिखा जा गोरी, गाए भी हूँ, आप सुन सकते हो, डीजे डांस में डांस दिखा दे, तोर बिना गोरी कैसे रह नहीं सकों, ये पिक्चर के गीत है। और सेल्फी वाला गीत है मोर, गाए हूँ गीत, ऐसे नहीं है नहीं गाए वाला। अभी एक ठो गीत गाए हूँ, वो छत्तीसगढ़िया हरन भाई रे, फोक गीत है, जेमे छत्तीसगढ़ के जतका रोटी पीठा के गीत है, फोक सबो गीत गाए हूँ, लेकिन जेमे लोगन ला मोला पसंद करथे, आदमी तो वही काम करही ना भैया। बिल्कुल, बिल्कुल। काकरो बात रहे। भैया, आप मन के ज़्यादातर गीत के यदि बात करें तो आपके गीत के रचना ज़्यादातर स्वयं करथो कि अन्य गीतकार हैं आप मन के? वैसे अधिकतर, हाँ, हमरे श्रीमती जी और मोर रचना रथे गीत मन में, और अधिकतर बाहर से गीत नहीं गाओं, बस दो तीन भैया मन के गीत है, ओकर बाद अपन खुद के स्वरचित गीत है। और आप ले बताना देना चाहूँ कि मानस के क्षेत्र में मोर स्वामी सतगुरुदेव राजेश्वरानंद सरस्वती महाराज जी, स्वामी राम भद्राचार्य महाराज जी के विशेष आशीर्वाद है हमारे मानस मंडली ला। और संगीत के क्षेत्र में सूरज महानंद दादा जी है वर्तमान में, जो बहुत सुप्रसिद्ध संगीतकार है छत्तीसगढ़ के, परवेज खान जी है, जितेंद्र जी, जितेंद्र एम देवांगन जी हो गए, सबों का आशीर्वाद मिलत है भैया जी। आप मन अपन के स्वयं के गीत ला सुनथव कि नहीं सुनो आप मन? हाँ, सुनथो तो कौन से गीत आप मन ला ज़्यादा पसंद है आपके खुद के? स्वयं के गीत सुनबे तो अपन कमी पता चलथे भैया जी। और वैसे तो मैं एक इंटरव्यू देखत रहे हूँ, जेमे देवी जन सरस्वती के नाम से उपाधि देथे, देवी लता मंगेशकर माँ है, वो ऐसे किहिन कि मैं आज तक के मोला सा लगाए बर नहीं आए, ऐसे बोलिन वो ह। सोनू निगम जी भी बोलिस कि मैं जब भी गाथों तो ओकर बाद सुनथों तो ऐसे लगथे कि मोला अउ गाना चाही। तो वो तो जब बड़े हस्ती, महान हस्ती मन ऐसे बोल दिन, तो हम का, हमारा औकात का भैया। तो जब सुनथन अपन गीत ला तो कमी नजर आथे, तो वो सबसे सीख मिलथे भैया जी। और जनता जनार्दन वो हमला माफ भी करथे, ऐसी थी कि जैसे छोटे लइका रथे तो महतारी मन माफ करथे ओला, मतलब कोई गलत काम करही ना, आगी ल धर दिही तो लइका ल मार दिही, नहीं बेटा वैसे नहीं करे, ऐसे काम नहीं करे, ओकर गलती ले भी नज़रअंदाज कर देथे। तो वैसे जनता जनार्दन हमर गलती ले भी नज़रअंदाज करथे और ओकर आशीर्वाद से धीरे धीरे सब पायदान चढ़थे भी, धीरे धीरे करत करत होथे। आप मन के सबसे चहेता गीत आपके स्वयं के? मोर माँ वाला गीत है, जेमे माँ खत्म हो जा रथे। मोला लगथे प्रत्येक व्यक्ति ला वो गीत देखना चाहिए। जी, जी। एक बेटा के वेदना है, माँ खत्म हो जा रथे और बेटा सोचथे कि माँ, बचपन में खेलते खेलते मैं गिर पड़ता था तो दौड़ के आ जाती थी, सर्द जाड़ों की रातों में मैं ठिठुरता था तो दौड़ के आ जाती थी, गर्मियों में मुझे आंचल की हवा देने वाली माँ तू दौड़ के आ जाती थी, आज मैं टूट गया हूँ तो क्यों सोई है माँ, दौड़ के आ जा। मैं छोटा था, मुझे एक चिंगारी लगती थी तो तू मुझे बचा बचा के ले जाती थी, लेकिन आज दुर्भाग्य ये है कि मैं तुझे अपने हाथों से जला रहा हूँ। ये गीत है, माँ का गीत है। हाँ, माँ का प्यार वो गीत के नाम है। क्यों सोई है ऐसे मैया, सबसे नाता तोड़ के, मर जाएगा बेटा तेरा, ना जा ऐसे छोड़ के। ये गीत है भैया जी। भैया, आप मन ये बताओ, जैसे आप मन के लंबा अनुभव है जो संगीत के लाइन में, अभी नवा नवा गीत संगीत यदि हमन बात करना, अभी के जो नवा नवा कलाकार मन ह लेके आवत हे, आप मन का संदेश देना चाहो? आपके अनुभव के हिसाब से वो मन ला का अपन सुझाव अउ संदेश देहू? नवा कलाकार भाई मन ला तो संगीत तो व्यक्ति के अंतस में रथे, ऑटोमेटिक वो जुड़ जाथे, सब व्यक्ति संगीत से जुड़ जाथे। नवा कलाकार भैया मन ला एक बात कहना चाहूँ कि अभी जिन समस्या हमर देश में आ रहिस हे, देश का पूरे विश्व में आ रहिस हे, ये समस्या हमला बहुत कुछ सिखा दिस। आदमी स्वीकार करना चाहे तो बहुत कुछ शिक्षा ले सकथे। कलाकारी केवल नाम के लिए करना चाहिए भैया, और जीवन जिए बर अर्थ जरूरी है। कई झन हाँसे, ये कलाकार हा वहाँ सब्जी बेचत हे, वहाँ ये कलाकार हा कपड़ा बेचत हे। मोर ये कहना रहा है, यही तो सच्चा कलाकारी है, जो प्रत्येक परिस्थिति में अपन आप ला ढाल ले। वक्त पड़े तो गाना गाए, वक्त पड़े तो ढोलक बजाए, वक्त पड़े तो सब्जी भाजी बोए, वक्त पड़े तो बाजार जाए, यही सच्चा कलाकारी है। कलाकार मिट्टी की तरह होना चाहिए और जो ना प्रत्येक परिस्थिति में अपन आप ला ढाल ले। और नवा कलाकार भाई मन ला एक बात कहना चाहूँ कि प्रसिद्धि एक दिन में नहीं मिले, लेकिन एक दिन जरूर मिलथे। प्रसिद्धि एक दिन में नहीं मिले, लेकिन एक दिन जरूर मिलथे। और बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना जिसे ठोकरों ने चलना सिखाया है। और एक बात है भैया जी कि मुस्कुरा कर जीना जिंदगी है, मुस्कुरा कर गम भुलाना जिंदगी है। कुछ पाकर हंसे तो क्या हंसे, सब कुछ खोकर मुस्कुराना जिंदगी है। और हमर बड़े बड़े मनीषी होइस हमर देश में, जिकर मन ले हमन शिक्षा ले सकथन। एपीजे अब्दुल कलाम, जिकर योगदान ला कोई दुनिया झुठला नहीं सके, कोई नहीं मिटा सके ओकर योगदान ला। एपीजे अब्दुल कलाम, स्वामी विवेकानंद जी के योगदान। और परिस्थिति के का है? परिस्थिति, आज देखो, परिस्थिति ऐसे है कि चाय बेचने वाला प्रधानमंत्री है। मतलब, परिस्थिति का अगर रोना रथन तो ये मनीषी मन है, इतना आगे बढ़े है, परिस्थिति के रोना रथन त, तो परिस्थिति के रोना नहीं रोके, हमला संघर्ष करना चाहिए और संघर्ष करे के बाद ही कहीं न कहीं प्रतिष्ठा मिलथे। और नवा कलाकार मन जब आगे बढ़थे, तो ओला गिराने वाला कमी नहीं है, ये दुनिया में रुलाने वाला कमी नहीं है। जिन आगे बढ़थे हर तो टांग धर के खींचने वाला कमी नहीं है, कमी है तो संबल देने वाला के। और आदमी तो कब का बोल दी, कोई भरोसा नहीं भैया। मीठा वाला जाम दे कही, और मीठा वाला जाम है तब दे, नहीं चाहिए, और बाद में खुद नमक लगा के खाथे। तो ये बताया ना भैया, आदमी के दृष्टिकोण जैसन है, तो ये सबसे हताश नहीं होना है। जिन अपन ध्येय लेके चलिस, उही ल कहीं कहीं मुकाम पहुँचना है। भैया, जाए के बेरा होत हे, जात जात हमर दर्शक संगवारी मन ला कौन से गीत सुनाना चाहो आप मन? कौन से गीत सुनाओ, आप बताओ भैया जी। तो हमारे बीच में, अच्छा, भाई है, ओला जा पूछथन कि आज आपके फरमाइश के कौन सा गीत सुनाही जाए के बेरा। सबला जय जोहार, भैया जी ला राम राम। जय श्री राम भैया। जय श्री राम भैया, मैं आप मन के बहुत बड़े फैन हरव। जी, जी। अउ त मोर ये है, विनती है आप ले कि मोला तै तोड़े दिल रे गोरी वाले गाना सुना देवा। तो आप मन के घलोक दिल टूटे हुए हैं, ऐसे लगता है। नहीं, ऐसे तो कोई बात नहीं है मोर, जी। लेकिन पता नहीं, जब भी मैं ये गाना, गीत ला सुनता हूँ मैं, हाँ, जी। त एक अंदर से एक आवाज़ आथे, एक दर्द, जी। जो भैया जी के आवाज़ में है, वो दर्द छुपे है। और वो गीत मोला बहुत बढ़िया लगथे। मोला ही नहीं, पूरा छत्तीसगढ़ के हर एक जनता जनार्दन मन ला पसंद है। त मोर ये आपसे विनती कि आप ये गीत ला एक बार सुनाओ आप। तै तोड़े मोर दिल ला। तै तोड़े। तो आपो मन के दिल टूटे हुए हैं, मतलब अभी तक नहीं जुड़े हैं? नहीं, अब जुड़ जाई, गाना सुनू त जुड़ जाई। अच्छा, क्या बात है भैया, बिल्कुल। तै तोड़े मोर दिल ला वो, अब जीना मुश्किल हे वो। जान लेते मोर मया ला, मान लेते वो। जान लेते मोर मया ला, मान लेते वो। क्या बात है भैया। भैया, एक और निवेदन रहिस हे मोर, आप मन जबरदस्त शायरी भी लिखथव और शायरी बोलथव भी, तो एक शायरी पेश हो जातिस, ओकर बाद विदा लेतेन भैया। अच्छा, और विदा ले से पहली जम्मो जनता जनार्दन है, आप सब ला सादर प्रणाम है, जतका मया दुलार आज तक दे हो, प्रार्थना है हमेशा मिलही। और ये चैनल ला जिन सब्सक्राइब नहीं करे हो, वो भैया मन भी सब्सक्राइब कर दो। हमर छत्तीसगढ़ के जतका कलाकार हे, ओमन ला आगे लाए के प्रयास हे हमर दिलीप भाई जी के। बहुत अच्छा सराहनीय कार्य हे भैया जी। शायरी ये है कि जा रहे हो छोड़कर मुझे कभी ज़िंदगी में याद कर लेना, जा रहे हो छोड़कर मुझे कभी ज़िंदगी में याद कर लेना, तेरे बिना मैं जी सकूं ये रब से फरियाद कर लेना। और कितनों को रुलाए होंगे तूने, आज तेरे लिए रो रहा हूँ, और तू धोती है जल से बदन को, मैं अपने आंसुओं से धो रहा हूँ, मैं अपने आंसुओं से धो रहा हूँ। क्या बात है, अद्भुत भैया। दिलीप भाई, आपके तो होगे फरमाइश, मोरो एक फरमाइश हे, एक शायरी अउ भैया जी। अच्छा, क्या बात है भैया, बिल्कुल। ठीक, ठीक है। न मैं गिरा न मेरे उम्मीदों के मीनार गिरे, न मैं गिरा न मेरे उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग मुझे गिराने में कई बार गिरे। सवाल जहर का नहीं, वो तो मैं हंसते हुए पी गया, लेकिन लोगों को तकलीफ तो तब हुई जब मैं जहर पी के भी जी गया, जब मैं जहर पी के भी जी गया। और एक बात कि तू भले मंदिर बना या मस्जिद बना, तू भले मंदिर बना या मस्जिद बना, पर दिल को उससे बेहतर बना। और तुझ पे जो फेंके गए हैं पत्थर, जोड़कर उसे किसी गरीब का घर बना, जोड़कर उसे किसी गरीब का घर बना। क्या बात है, अद्भुत, अद्भुत भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। आप मन जो बढ़िया जो है सुघर तरीका से गोठ बात करे हो, अपन जीवन से जुड़े हुए बात ला हमर जनता के बीच में रखे हो, एखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। कीमती समय निकाले हो, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद, गाड़ा गाड़ा जोहार भैया। आप ला बहुत बहुत धन्यवाद, सादर प्रणाम, आप सब ला सादर प्रणाम। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी के भाव से सादर प्रणाम। जय सिया राम। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने गायक बड़े भैया हिरेश सिन्हा जी, जिखर सन हमन गोठ बात करेन। अउ आशा करत हों संगवारी, हमर ये गोठ बात आप मन ला अच्छा लगिस होही, अउ अच्छा लगिस होही बिल्कुल वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू, अपन सुझाव कमेंट बॉक्स में दहू, अउ यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहू, फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक फॉलो कर लहू संगवारी हो। मैं दिलीप कुमार, मोर साथ में सीएम मानिकपुरी भाई हे, जो हमर लगातार सहयोग करत रहिथे, बड़े भैया हिरेश सिन्हा जी भैया हे। तो हमन ला विदा दहू संगवारी हो, आगू घलोक मिलबो, अउ आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मैं दिलीप कुमार आप मन से विदा लेत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।